अरे माँ, पाये लागूं। जीवती रे बेटी, खुश रहे। की करे बेटी? अरे माँ, तू पूछ ही मत अबे तो। क्यों, कई हो एड़ो? मारो तो अबे वा जीणो हराम कर राख्यो है। अरे बता तो सही, कई बात है? एक पल ही मने चैन नी रेवण देवे। अरे बेटी, कई होयो? सब दिन मने घर रा काम करावे। मारी बेटी कन्नू काम करवावे? हे राम रे। झाड़ू, पोछा, बर्तन, सफाई, हेंग दिन बस काम ही काम कराती रेवे। हे भगवान, ओ कई हो रियो है? मैं तो मारी बेटी ने फूल जेड़ी राखी। और तो और ताना अलग हूँ मारे कि थारी माँ तो थने के सिखायो ज कोनी। अरे, मारी बुराई करे। माँ, मैं तो हमें अणूती तंग आई गई हूँ। अरे, मने तो लागे मारी बेटी ने खाडा में नाख दी। मैं तने बता ही नी सकूं कि मारा कपड़ा रा कई हाल होयोड़ा है। क्यों बेटी, कई हो, कपड़ा रे फाटोड़ा पहरे कई? बेटी, घणी परेशानी है तो मैं आ जाऊं? अरे नहीं माँ, तू रेवण दे, मने यां लोगों निपटनो आवे। बेटी, तू घणी परेशान है तो थारे हासू ने समझावणे वास्ते मैं आ जाऊं। आ तो लड़ोकड़ी हासू ही जे, हेंग दिन चपर चपर करती रेवे। अरे नहीं बेटी, मैं आ जाऊं, मैं तो देखियो चोखी सासू मिली। टेंशन मत ले, इनो तो मैं जल्दी ज इलाज करूं। बेटी, तू देख लीजे, कोई घणी बात है तो कह दीजे, 2 मिनट लागे मने उन्हें आंधी सीधी करने में। अरे ठाली बोली, थने शर्म कोनी आवे? तू थारी माँ मारी बुराइयां करे, मारी चुगलियां करे। केड़ी चुगलियां? मैं तो कोई लाग लपेट नी राखूं, मने कोई साच बोलता ने हरम कोनी आवे। अरे ठाली बोली, आ किसी साच है बातां, जिकी तू थारी माँ ने भिड़ावे, थारी माँ ने हिकावे? जिको थे मने बोलो, वा मारी माँ ने बता रही हूँ मैं तो। माँ ने तू एड़ी मारे बारे में बुराई हिकावे, ऊंधी ऊंधी बातां भिड़ावे। थारी माँ अटे आन देखे के, विन माँ ने बुलान देख, आज तो 25-30 हजार भरी पहन बैठी है, बिकू बींद है जू। एड़ी कटी बण ठण ने बैठी है, कटी भेर कटी लुगाई राखे, केड़ी how राखे कई? पिलंग माथे बैठी मौज करे। लाण बाऊ how दिन भर काम करे ने बैठी माचो तोड़े। भरी है तो मारे पीर री है। पीर री है, कटू आई पीर री? मार चढ़ावे भरी है, पीर री है। धान खावे धणी रो, गीत गावे बीरा रा। पीर री है। चोखा तो घणी पीर वाला पीर दिरा दिया सा। हुण लीजे कान खोलने। तू कई थारी माँ ने शिकायतां करे। ठहर जा, हमार मैं ही फोन लगूं मारी बेटी ने। कटे गई भाई मार वो फान, कटे हो फान पड़ियो। हाँ, हेलो। हाँ मम्मी बोलो, कितना दिनों फोन करी है तू? हाँ, हेलो बेटी। हाँ मम्मी, मैं बोल रही हूँ। हाँ, की करे तू? ठीक हूँ मम्मी, थे बताओ। बेटा, थारी तबीयत ठीक है? अरे हाँ मम्मी, ठीक है। सब घर में राजी खुशी है? हाँ मम्मी, सब राजी खुशी। हाँ, हाँ। पावणे ठीक है? हाँ, वे भी ठीक है। हाँ, हाँ बेटा। अरे माँ, तू चिंता मत कर, सब राजी खुशी है। मैं भी ठीक हूँ, पावणा भी ठीक है, मारी हासू भी ठीक है। तू बता माँ, थारी तबीयत की करे? अरे बेटा, हमें तू मारी तबीयत रो तो पूछ ही मती। क्यों माँ? के माँ थारी तबीयत की करे? आ ठाली बोली एक घर में चुड़ैल बैठी है नी। अरे चुड़ैल, घर में चुड़ैल आएगी क्या माँ? मने तळ काटी है, एक पल मने चैन हूँ नी रेवण दे, न हुकू खावण दे, न हुकू होवण दे, न हुकू बैठण दे, तळ नाखी है मने। अरे कुण माँ? कई माँ, भूत प्रेत लागा कई तने? हुण बेटा, पूरे दिन मैं तो आखो दिन घर रो काम करूं और आ पिलंग बैठी बैठी आखो दिन आपरी माँ रे माथे चप्पड़, चप्पड़, चप्पड़ और मारी how एड़ी, मारी how एड़ी, मारी how, मारी बुराई करती रेवे। हाँ, हाँ बेटा, काम काज है, घर रे एक थाली री बाटकी नी उठावे। है काम दिन भर में सुबह उठूं जदे रात तक हो जीते गोली पो करती रूं। और आ पटरानी मेला रे मायने बैठी रे पिलंग माथे पौड़ियोड़ी और फोन माथे बातां करे न माँ ने हिकावे, यूं, यूं, यूं। बता, मैं तो दुखी हो गई हूँ इनू। अरे, मारी माँ ने इतो दुख देवे? अरे बेटा, कई बताऊं, मारा तो जीणो हराम कर दियो है। अरे भाभी ने ठा कोनी, मारी माँ कितनी अच्छी है और काम भी नी करे। माँ, तू केवे तो मैं आ जाऊं? अरे नहीं, नहीं बेटा। मैं देख लूंला इने। आ मारी बहू है तो मैं ही नी हूँ। मैं इन जेड़ी बहू ने अच्छी अच्छी ने ठीक कर दी हूँ। तू होच मत कर, मैं इनू निपट लेऊँ और इने रास्ता माथे लेन आ जाऊँ। मैं ही बता दूँ पछे how पड़ने मैं ही केड़ी how हूँ। हाँ माँ, किनी नी डरनो आपणे। हाँ बेटा। अरे माँ, मने थे एक बार मने आऊं दे, मैं जीणो हराम कर दूंला इनो। अरे हाँ बेटा, सुन। माँ, की भी हो। देख, तू करे कट पावणा करना है? बारे केवड़ा? ठीक है। पर how कटे? सासू जी बारे है। हैं? बारे है? नणंद? कपड़ा सुखावे। डागले कपड़ा हुकावे? हाँ तो बेटा ठीक है, मैं तने बात कहूँ जो देख ध्यान राखजे, हुण जाए आवड़। हाँ माँ बोलो। देख, घणो काम काज करजे मती और आपरे बैठी रीजे। वो जिको थारू करजे, आराम करजे। अरे मैं करूँ कई? कटे हूँ? पछे तन करनो ही जे। नणंद अटे बैठी है, नणंद करी आपी, how करी आपी। हैं? वे भी तो रोटियां खावे। हाँ माँ, तू सही केवे। कोनी खावे कई हापी करी? अरे माँ, मैं तो हारा में घणी होरी रहूं, की काम कोनी करूं। अरे माँ, आराम। हाँ बेटा, आराम करजो। अच्छा, खुद री बेटी खने तो आराम करने रे केवो और मार खने इत्तो काम कराओ। माँ, इतनी ऊंची आवाज में बोले। देख, देख बेटा, कुत्ते ज्यूं जबाना करे, हुणे तू? आ देख, आ यूं जबाना करे, ठाली बुली। माँ, इने तो एक दो गुद्दी में देवनी पड़ी। ठीक है बेटा, मैं फोन रखूं और मैं तने पाछो फोन करूं। हैं? हाँ, हाँ, अन तू मारी फिकर मत कर, तू थारो रेस्ट कर, आराम कर बेटा, मैं इने ठीक कर देऊं। हाँ, हाँ बेटा, ठहर। हाँ, रखूं बेटा, हो, हाँ। हाँ, कई है थारे? क्यों पीछे लप लप करे? देखो सासू माँ, खुद री बेटी ज्यूं मने राखो नी, तो ही मैं ढंगू और सही रहूला। अबे जमानो बदल गयो है, पहले जेड़ी बहु अत्याचार कोनी सेवे, हाँ। ए, देख तू हीदी हीदी रे, नहीं तो पछे। पछे काई कर लेवो तो? देखो सासू माँ, थे मने बेटी हमजो तो मैं बेटी ज रहूला, बाकी तो आपां नी रहीजे। अरे ठाली बुली, थार जेड़ी मारी बेटी होती नी तो मैं मारे हाथों ही इनो गळो दबा देती। तो अच्छा दबाओ, लो दबाओ गळो। अरे, तू तो मारी चोखी बेटी है, सुलक्षणी बेटी है, हैं? लाडकी बेटी है के? थारो कीकर गळो दबाऊं? नहीं भाई, मारी बहू घणी चोखी है। सैनी ठणी मारी बहू। ले बेटी, आपां चालां, थोड़ा आव। हपप करां आपां, हपप। कई कियो हपप? हपप वो केवे नी अंग्रेजी में करां जिका हपप, वो कई केवे? वो अंग्रेजी में कई केवे हपप, नाचे जिने, डांस करे नी वो। अरे देखो थे मने पोटा ने ठोकोला तो नहीं? अरे नहीं, ये तू मारी एड़ी लाडकी बेटी है, थने कीकर ठोकूं? थारा हामी कोई आंख देख काटे तो आंख निकाल दूं। आंगली उठा तो आंगली तोड़ दूं। तू तो मारी लाडो बेटी है। तो चलो। हालो। अच्छा मारे बेटा, अच्छा। मारी बहू बेटी, मारी बहू बेटी। देखो सा, आज इण एपिसोड रे जरिए मैं ओ ईज कहणी चाहवां कि हर एक बवां ने चाहिए कि पीरा री बातां हारा में नी केवे और हारा री बातां पीरा में नी केवे, कदी हगा हगा ने नी लड़ावे। पर आजकल री छोरियां तो या बातां बिल्कुल समझे ही कोनी और हर आपरे सासरे में होयोड़ी बात आपरे पीरे में कह देवे, आपरी माँ ने कह देवे और हर एक एक पल री खबर आपरी माँ ने कहती रेवे, जिणूं रिश्ता रे मांयने दरार आ जावे और एक दूसरा रे मांयने खटास आ जावे। तो मारो सबने ओ ईज कहणो है कि आप सासरे री बातां सासरे में राखो और पीर री बातां पीर में राखो, तो आपरो जीवन जरूर सफल होवेला। जय श्री कृष्णा, राम राम। मैं राधिका गहलोत, जय श्री कृष्णा। मैं ट्विंकल वैष्णव। आपने वो एपिसोड पसंद आवे तो इने लाइक करजो, शेयर करजो और कमेंट्स करजो। और पीआरजी चैनल ने सब्सक्राइब करना मत और वो घंटो जरूर बजाईजो।